ओ माय गॉड, क्या पवन सिंह गाना बनाए हैं यार, क्या गाना बनाए हैं, हाँ क्या वीडियो बनाए हैं पावर स्टार पवन सिंह। सीखो सीखो तुम लोग, फिर से नया लकीर पवन सिंह खींच दिए भाई भोजपुरी इंडस्ट्री में। फाइनली भाई पवन सिंह के गाना आ गइल बा काला ओढ़नी। भैया काला ओढ़नी गाना आवते आवते पूरा भोजपुरी इंडस्ट्री के तबाही हो गई बा। काहे कि आज शाम के ही होखे वाला बा बहुत बड़ा इवेंट शो। वो इवेंट शो में पावर स्टार पवन सिंह के बहुत बड़ा दिग्गज लोग पहुंचता। वो इवेंट में विकास मेहता जी की काम करे वाले पावर स्टार पवन सिंह के एक गाना में काला ओढ़नी में, ये गाना में जौन बा की फाइनली वो इवेंट शो में पहुंच रहा बड़े पावर स्टार पवन सिंह के गाना देखला के बाद से भाई आज जे पावर स्टार पवन सिंह के दिन भर अनाप शनाप बोलता, जेकर नाम हवे का उनका नाम हवे नीरज सिंह के भाई होन, का नाम है उनको वीडियो में उनको के रखल गई बा। भाई देखा सबसे पहले बताओ तन जब पवन सिंह के लेवल तारा के दोसर कोई नहीं दे सकत। पवन सिंह का एक जगह है, लेवल है। पवन सिंह मुंह पर आपसे अच्छे से बात करें या ना करें, लेकिन आपके भविष्य में सोचेंगे, आपके बारे में सोचते जरूर हैं। तो भाई ये चीज के तरह अफसोस रही, लेकिन महादेव होवन उनका लगे माफी अगर मांग ले बोलो तो वैसे भी माफ कर दिले। बाकी भाई फाइनली पावर स्टार पवन सिंह के गाना आ गई बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर। आज गाना आवते सारा लोग के इंतजार बाजे भाई पवन सिंह के इवेंट। तब भाई फाइनली शाम के जौन बा कि पावर स्टार पवन सिंह के इवेंट रखल गई बा आजे शाम के। तो जितना लोग के इवेंट के इंतजार रहा भाई सब लोग इंतजार एकदम खत्म कर लो। आ पावर स्टार पवन सिंह के शाम के इवेंट होके बा वो बहुत तगड़ा। भाई एक गाना के वीडियो देखला के बाद से मन नहीं के भरत, फिर से देखे के मन करता। ऐसा गाना हमरा बुझाता बॉलीवुड में नहीं खेल जौना टाइप के ही गाना बा। तो भाई सही में भोजपुरी इंडस्ट्री का स्टैंडर्ड पवन सिंह बहुत ऊपर पहुंचा दिए हैं, बहुत ऊपर। तो भाई फाइनली पावर स्टार पवन सिंह के चाहे वाला पसंद करे वाला जितना लोग बा सब लोग से विनती बा वीडियो के खूब ज्यादा शेयर कर लो और पावर स्टार पवन सिंह के इंतजार कर लो शाम के इवेंट के। चैनल के सब्सक्राइब कर लो, काहे कि फटाफट यही पर सारा न्यूज आई। नमस्कार।